सरस्वतीं लिसः बिल, छःपिन्थाय् थुसा गयेगु मदु, हँय् गया वया का। पशुपतिनाथं धयाबिज्यात, च्वःप्वः मदुम्ह। सरस्वतीं धयाबिज्यात, छःपिं दु का खासां, धाये जक माः कर्पिन्त खः ले। धाइबलय् आत्मसम्मान खनीम्ह धाइगु पक्षपात याइगु गय् खः गय् खः। पशुपतिं धयाबिज्यात, छु गय् खः? सरस्वतीं धयाबिज्यात, द्वहं गयाः बिमज्याः धयागु का। पशुपतिं धयाबिज्यात, बिरामी मखं ला? सरस्वतीं धयाबिज्यात, मफयाः ला हयेमाःगु। थपाय् धंगु बेलायत थ्यंक बिज्यासेंलि भति भति मफुसां हःगु जूसा वासः उपचार जुयाः हाइड्रोसिल छता जूसां लंकाः यंके दइगु खः नि। मेगु खँ गुह्येश्वर माजु नं न्हापां हःसां ज्यूगु खः नि। गुह्येश्वर माजु ला मफु धाःगु मन्यना, छाय् हयाः बिमज्यात? वसपोलया कर्मय् अमेरिका, युरोप चाःहिलेगु मदुगु खः ला अथवा म्हां धयाबिज्याःगु खः ला वा वये धाःकां नं छःपिन्सं जबरजस्ती त्वःता बिज्यानागु खः ला वा छःपिं जक झुमिं यंकाः थन थ्यंगु खः ला? पशुपतिनाथं धयाबिज्यात, जि थःम्हं धयाथें छुं हे मदु। जि ला थन थः यसें वइम्ह मखु। राष्ट्रिय सार्वभौमिकता व संस्कृति ज्ञान विज्ञान बिचाः यायां अमेरिका व लन्डन थ्यंकः वया। विभिन्न द्यःतय्गु सन्दर्भय् छन्त नं थन नापलाये दुगु लय्ताया खँ खः। छखें अफसोस नं जुल। नारायणया आज्ञा मकासे वैकुण्ठं न्यपाः हे वास्ता मयासे बेलायत वल। मिस्त अप्वः जान्ने यक्व हर जुल कि मिजंतय्त हैरान जुइ यःमि। जितः ला मयःका देश देशय् थ्यंक वयाः मिस्त झ्वः वयेगु। उकिं पिए छम्ह जक ब्वना वइगु। सरस्वतीं धयाबिज्यात, खँ सः, छःपिं माक्वं खँ सः। थः सदां गयेमाःम्ह द्वहं अर्थात् नन्दीत हाइड्रोसिल जू धायेवं थः जक बिज्याये वल। धाइबलय् भ्वला गजि त्वंपिं जक ध्वंलाः धयां गजि मत्वंपिं नाप ध्वंलाः का हला। स्वार्थं मूल मन्त्रस्य परमार्थ सर्वनाशं स्वाहा धयागु मन्त्र स्यू ला छःपिन्सं? छःपिं तन्त्र विज्ञान दर्शनया मालिक, ओंकारंनिसें कयाः बीज दुने च्वनाः बिज्याये फुम्ह जुयाः हे धर्म अर्थात् सत्य, दया, त्याग, क्षमाया प्रतीक द्वहं बान यानाः बिज्याःम्हसां थौं बान मदय्क मेमेगु राष्ट्र चाःहिलेबलय् परिणाम बांलाइ थें मखना। पशुपतिनाथं धाल, नानी, जि युरोपय् वये न्ह्यः छ थन वये धुंकूगुलिं जि अजूगुति चाया। सरस्वतीं धयाबिज्यात, आजु, जि ला बान मदय्क थन मवया, अर्थात् हंसं अलग मजुया। हंस गन साथ दत, अन दया, क्षमा, त्याग, सहनशीलता नापं दत। जिगु नैतिकता पतन मजुल, बाहें लात। आजु, स्याइबलय् आया धायेगु अधिकार सृष्टिया प्रारम्भंनिसें दु। जि वइगु पूरा कारण न्यना बिज्याहुँ। आया धाल धकाः सजाँय बीगु बानं मलाः। मां अबुं मचाखाचातय्गु दुःख न्यनेमाः, मन्यंके मचात अनाथ जुइ। दण्ड विभागया प्रमुख यमराज खःसा शिक्षा विभागया प्रमुख जि सरस्वती खः। थौं शिक्षा क्षेत्रय् जि यःथें मदुसा जितः व शिक्षा विभाग मयः। शिक्षां नैतिक पतन यात धाःसा, शिक्षां मानवताया हत्या यात धाःसा शिक्षा प्रमुख पद जितः छु यायेत? थौं शिक्षित धाःपिं तःपाः ख्वाःतय् ख्वाः स्वस्वं वाक्क वये धुंकल। गुलिं महाविद्यालय आदर्श मन्दिर हे खः ला धइथें च्वं। स्कूलया आकार ढाँचां यक्व हे बांलाः थें च्वं। मनंनिसें सन्यासी मजुसे पोशाकं जक सन्यासी जुइकाः केवल अर्जुनं महाभारत कालय् कृष्णया केहेँ हरण यायेत सन्यासी जू थें जुयाः जक छु याये? सन्यास धइगु दुनेंनिसें दुसा का बांलाः। सन्यास खरानी मदु, सन्यास गेरुइ मदु, त्याग यायेगु शक्ति हे मदुसा व चिम्टां छु याइ, व झोलां छु याइ? मालपुवा पुरय् लागि ब्यान्चेट तातां चिम्टा ज्वनाः बैरागी अखडाय् फकिर, फकिरतय् कुस्ताकुस्ती जुइगु नं संसारय् स्यू। सन्यासी सर्वनाशी जुल धायेवं मनूतय्सं सन्यास धर्मयात घृणाया दृष्टिं स्वइ। धात्थें सःसा गृहस्थाश्रमय् च्वनाः नं सन्यास धर्मयापाखें आनन्द काये ज्यू। मसल धायेवं अमृत नं विष जुइ। 16 दँ व 108म्ह कलाः दुम्ह कृष्णं महाभारत कालय् अर्जुनयात म्वाकां त्वःतल। मसःपिं निम्ह जक कलाभार जुयाः नं ल्वापुं मप्वं, चिता सू मदु। उकिं शिक्षा विकासया लागि मजुसे विनाशया लागि जुयाच्वंगु नं गुगुं मुलुकय् खने दु। उदाहरणया लागि बम हे न्ह्यःने तये फु। पाहाडया ल्वहं तछ्याःगु बम शिक्षाया अवनति यानाः मनूया छ्यं तछ्यायेत जकं पाय्छि जुल। शिक्षितपिन्सं ज्ञान व विज्ञानयात समय स्वयाः माथाय् छ्यले सःसा व शिक्षा धात्थेंगु शिक्षा खत। मखुसा व लुँयागु गुजु दुगु महाविद्यालय जुइमा, मेगु यग्गु विद्यालय जुइमा, लखं लख दयाः छु याये? मूर्ख जक बढे याः थें जुइ। सुनानं स्कूल खोले याःबलय् मूर्खतय्गु संख्या बढे याये धकाः याःगु मखु। ल्यासेतय्गु चप्पल नयेत नं मखु, भ्वय् छभ्वय् नातां विद्यार्थी पास यायेत नं मखु। जिं गुगु मन्त्र प्रयोग या धकाः ब्यूगु खः, व मन्त्र अमेरिका व ब्रिटिशय् जक प्रयोग यायेमाःगुलिं नेपालय् नापं प्रयोग यानाबिल। पोखराय् पीमाःगु यला यलय् पिनाः सइ ला? व थें मखु ला? मनूतय्गु रहनसहन स्वयेमाः, ख्वाःपाः स्वयेमाः। धाइबलय् विद्यार्थीत भविष्य कर्णधार धाइगु, कर्णधारया माने हे मस्यू। कर्णधारया अर्थ तःपाः न्हाय्पं धाइगु। गनं गनं कन्या स्कूलपाखें जःखः च्वंपिं विद्यार्थीतय्पाखें मचा दय्काः नाले मछाःपिन्सं विद्यार्थी भविष्यया कर्णधार धकाः नारा लगे याः जुइगु। स्कूलया हिसाब गोलमाल याये फुम्ह स्कूलया सुपरभाइजर जुइगु। तंम्हछि भाःत दु, थुम्ह हे भाःत धकाः नाले मफु। भाःत ठेगाना मदयाः गुरुमां जुयाः ल्वंक नइच्वंपिन्सं छु भविष्य कर्णधार तयार याइ? शिक्षा देश थकायेत कि भति तःगः यायेत? छगू हे स्कुलय् भ्वय् नकीबलय् गुम्हेसित मरिं प्वाः थनीगु, गुम्हेसित कवाःफं प्वाः थनीगु। निता भाः जुइ थें शिक्षा नीति नं विश्वविद्यालयंनिसें आखः तँ स्वयाः कल धइगु छगू हे जुइमाः। गनं गनं हेडमास्टर दु कि स्वराष्ट्र, परराष्ट्र, अन्तर्राष्ट्रिय भूतया खँ स्यू, इतिहासया स्नातक, तर वर्तमानया खँ मस्यू। थः परिवार उखुसः थुखुसः मरु। अज्याःम्ह हेडमास्टरं ध्यबा कमय् यायेगु बाहेक मेगु छु सी? उखुन्हुतिनि छथाय् बुरीकन्याम्ह मास्टरनी नं अंशया लोभय् न्ह्यथु दुथाय् थ्याकः वंगु ला न्ह्यथु जूम्हेस्यां जिगु भाग लाकः वःम्ह धकाः तुफि ज्वनाः लिहे त्यन। वया अफसोसं आत्महत्या यानाः सी धकाः कःसिं क्वब्वाये त्यन। न्ह्यथु जूम्हेस्यां काचाकाचां लप्पु ज्वनाः पिने तये हल, सी मलाः। मास्टर गथे लाःसा धकाः विद्यार्थी तालय् लाइ। उकिं शिक्षाय् माथं वंकेगु गथे याना? अमेरिका वा वयाः थन कुसां कुइ फइ ला? कापी कलम थिके जुल कि भ्वं थिके जुतले शिक्षाया क्षेत्रय् गुगु न्हूगु कानून लागू याये फइ हे मखु। गुम्ह मास्टरं हेडमास्टरत षड्यन्त्र यानाः षड्यन्त्रय् दुने हेडमास्टर नाप मेमेपिं सोझापिं मास्टरत वाला छ्वयेत्यंगु बखतय् व षड्यन्त्र याःम्ह मास्टर सस्पेन्डेड च्वनेमाल। लिपा कबुलियतनामा च्वयाः जागिर थामय् जुल। थ्व हे धुंकाः वा बुया वःबलय् थौं व हे हेडमास्टरं बाघ पन्जा नयाच्वनेमाल। चाकरीया प्रभावं व अपराधत गनं सरोवार नं मयाः। आल्सेसन खिचा सिबय् नं सः तसः, चिडियाघरय् स्वयाः नं तसः जुइक हालीम्ह व ध्वं मास्टरया सः निने मयल। पाल्टायात स्कुलया तलबं छेँय् जोतय् याइगु। चकलेट एम्पायरया नेतृत्वय् स्कुलया खेलकुदय् छु विकास जुइ? सरकारं सुं नं जनता आखः काये मजुइमा धकाः न्हूगु शिक्षा नीति हःगुलिं अज्ञानं खिउँयाच्वंगुलिं अन्धकार तनाबीपिं मास्टरतय्सं कंमा पिनाबीबलय् शिक्षा दंके फइ ला? थः यःम्हेसित जाँच बीकेत क्वेसन तयार याःथाय् तयाः माक्व ज्या काइगु, कन्हय् वइपाखें दुम्ह मचां सुइत बौ धाइगु जुइ, वइत हे बाः धाइगु ला? उबलय् मकरध्वजं कलाःमदुम्ह ब्रह्मचारी हलमानीत अबु नां थें मखा नालीगु जुइ। शिक्षा गुलि थिके जुजुं वनी, विद्यार्थीतय्गु आर्थिक अवस्था नं सिनावनी। थःथितिपिं पास यायेत न्ह्याम्हं चाहिँ नि गार्ड च्वनेत स्वइगु, चीमि व तःमिया भेद शिक्षाय् मवल धाःसा न्ह्यागु समाजय् नं नैतिक बल दयाच्वनी। फेसनं शरीरया न्ह्यागु भाग त्वपुसां नैतिकतां लज्जा धाःगु वस्तु त्वपुइ मफुत ला व मनू पृथ्वीइ भार जक जुइ। क्वेसन तयार याःबलय् गोप्य यायेमाःगु चिज गोप्य मयासें विद्यार्थी न्ह्यःने तल कि व शिक्षाय् छुं महत्व दइ मखु। भाषा, संस्कृति, साहित्यपाखें नं यक्व हे भ्रष्टाचार जूगु खनेदु। पर्वते भाय् अर्थात् राष्ट्रभाषाया शताब्दी न्ह्यःया कवि भानुभक्तयात रानीपुखू न्ह्यःने छु यानातल, वइगु नतिजा नं स्वयाच्वनेमाल। नेपाली भाषा वाङ्मयया सम्बर्द्धन याःम्हेसित रानीपुखू पिवाः तयेगु हे भाषा सेवीतय्गु मूर्खता खः। आदिकविया अपमान यायेगु हे भाषाया अपमान नाप राष्ट्रया अपमान खः। महाकवि देवकोटां साहित्य सेवा यायां क्यान्सरया नाप ल्वाल्वां गरिबया मुलय् जीवनयात तिलाञ्जलि बीमाल। साहित्यया समालोचकत आलु व चना दुसा छुं नं म्वाःपिं ख्वाःपाःयात जुयाः पिहां वल। संस्कृति कलापाखें विद्वानतय्सं हे संस्कृतिया परिभाषा बी मफुत। कार्तिक प्याखं, गथु प्याखं आदि विभिन्न प्याखं लोप जुइन। कतलाः पाकःतय्सं गथु प्याखंयात वसः बी धाःगु थौं तक मब्यूनि, स्वदँ दत। अझ राष्ट्रिय झंगः सु धकाः न्यंसा धाये मफु, ग्वंगः धाइगु। राष्ट्रिय पशु सु धकाः न्यंसा बंगुर धाइगु। राष्ट्रिय शिक्षा छु धाःसा लभ माने प्रेम। गुगुं नं स्कुल जुइमा, महाविद्यालय अथवा कलेजय् अथवा क्याम्पसय् जुइमा, विद्याया धुकू खनेमाः। व थाय् लभ माने प्रेम केन्द्र मखु। व थासय् च्वनाः ब्वनीगु विद्या पाठ्यक्रमय् बेहोस गु ल्याय्म्ह जोसपिकया छम्ह ल्यासेया लागि दास नयाः सीगु विषय नं मदु। स्कुलया संख्या यक्व दयावःलिसे जितः भारी असन्तोष। लिच्छवि व मल्लकालय् निर्माण जूगु विद्यालय भवन, मठ, विहार व गुम्बा खः। थौं यक्व हे स्यने धुंकल, वास्ता मदु। चप्पा नइम्ह लामाया गुम्बाय् च्वंपिं द्यः मिमु लिमलाः गुम्बाय् छु ज्ञान दइ? पुरी नइम्ह महन्त महाराजया मोडल पावली यानाः कलाःपिनि मुद्दा फैसला यायां लिमलाः। व मठं छु ज्ञान पिहां वइ? विहारय् स्वःसा बौद्ध ज्ञान, महायानपाखें छुं मन्त। दिसिबलय् चःचः हाःगु न्यने मदु। बहालय् स्वःसा प्रज्ञापारमिता ब्वने सःपिं सुं मन्त। अय्लाः तुतं ज्ञानमाला ब्वंगु छु ज्ञान धायेगु, छु विज्ञान धायेगु? फुक्कसिया मनय् च्वंगु घाः लंकेगु देगःत थन च्वनाः लुमना वइ। जुजु मानदेवया कीर्ति चांगु नारायण देगः, लिच्छवि व मल्लकालया कीर्ति पलाञ्चोक भगवती देगः, मरुसतः, सिंहसतः, स्वंगू शहरया न्यातपौ, डिसेम्बर झ्याः, लुँझ्याः, न्येन्यापा झ्याः, बसन्तपुरया लाय्कू झ्याःया छु अवस्था? ग्वतुगु सिन्का छपु नं तप्यंकेत सुनानं ग्वाहालि सल्लाह ब्यूगु मखुत। कपाय् इताः फिने सःपिं भौमस्त खने मदया वये धुंकल। गनं कलातं भाःत ज्वये यंकीगु, गनं भाःतं कलाः ज्वये यंकीगु। अझ छु जुइतिनि जिं मस्यू, फुक्क भविष्य गर्भय्। पशुपतिनाथं धयाबिल जितः, नानी, काल अनुसार शिक्षा परिवर्तन जक मखु, आमूल परिवर्तन ला महसें मगाः। हरेक शिक्षालय मध्यलय् गनं गनं पालिया हिचःतिया मास्टर व सुपरभाइजरं म्वःल्हुइगु। ख्वालं ख्यानाः विद्यार्थी व गरिब शोषण याइगु जा स्वयाच्वने हे मज्यू, महा अपराध। नानी, यदि लिहां वनेगु मतिइ वःसा जिं थथे याये धकाः स्यू। मैया, झीगु देश न्ह्याथे धाःसां निभाः त्वःगु देय्, सुनानं मभिं चितय् याःसा वया न्हापां शरणय् वयेमाली। छं फुक्क देगःत मध्ये सिंहसतःया नां काःबलय् जि छकः निकः गजित्वं वनेगु लुमना वल। श्री 3 महाराज भीमशमशेरथाय् गजि न्हाः वनीम्ह जगन्नाथ वँय्‌नं भुतिसतलय् डांगरा डांगरापिं खिचातय्‌त जंगी सेल नकेगु लुमना वल। मेगु सिबय् सिंहसतःया माया वं, छाय्‌धाःसा थ्व थाय्‌त नेपालया संयुक्त राष्ट्र संघ धाःसां ज्यू। उकिसनं मगाःसा थ्व सतलय् गजि चिलं छकः जक क्वाके धुन धायेवं कैलाश फात फुकि ला, चन्द्र सूर्य हे मेम्ह लुइकि ला धाःगु याये फु। नेपाःया विभिन्न सतःत मध्ये शक्तिशाली सतः सिंहसतः खः। मरुसतः नं छगू प्रतिष्ठा जुइतिनि, गुबलय् घ्यः व सकय् छगू हे भाः जुइ। उकिं मैया लिहां नु। सरस्वतीं धयाबिज्यात, मरु गनेद्यःथाय् गजू छुना बिज्याःगु खःसा, कोपरा व बातया भाः पाकेगु खःसा, अन च्वंपिं द्यःतय् बैठक तयाः अर्थात् सेमिनार यानाः न्हूगु बन्दोबस्त जुल धाःसा देखा जाय् का। राष्ट्रिय बाजां छु खः व हे धाये मफु। यक्व देगःतय्‌सं देय्‌या इज्जत तयाच्वंसां द्यःपालातय् छेँ थौं झःझः धाः। अप्वः धइथें द्यःतय्‌सं थ्व युगयात सराः बियाच्वंगु दु। द्यःपालात खालि भ्वय्‌पाला जुयाच्वंगु दु। सतः फुक्क ख्वाः दुम्हय्‌सिया कलाःया क्वसः। उकिं आजु जितः थन हे मोज। गुलिखय् सतः तापाःगु लं वइपिं लँजुवांतय्‌त दीगु थाय् दय्‌कातःगु, व हे थाय् थौं होटल व जूया केन्द्र। गुलिं सतः आजुया मुसि छय्‌छिया छुसि जुइधुंकल। जिपिं स्वयाः मनू बल्लासेंलि जिपिं थौं बेकम्म जुइधुंकल। अपाय्‌धंगु राष्ट्रिय संस्कृति ह्याउँपुरि छपा व समय छवालय् सीमित जूसा कला इनामं व हे चांगु नारायण व न्यातपौ देगलय् जक सीमित यानाः कलाकारतय्‌गु भूमिका ल्वःमंकेगु जूसा जि नाप खँ ल्हां बिज्याये म्वाःल। मखुसा कलाकारतय्‌त स्यानाः कला म्वाइ धइगु खँय् विश्वास याये फइ मखु। पशुपतिनाथं धयाबिज्यात, नानी, फय् अनुसारं स्वां ह्वइ, नसा अनुसारया स्वभाव जुइ, भरोसाया बौ तयेमाः। सारा द्यःपिनिगु राय बिचाः यानाः माःगु प्रबन्ध या। समय नं फ्वं थें जिं छगू देशय् अर्थात् झीगु देशय् सम्मेलन याके बी, मज्यू ला? सरस्वतीं धाल, ज्यू। पशुपतिनाथं पौ च्वयाबिज्यात, श्री महोदय विश्वरूप।